ओम तत्सत गुरु जी। ओम तत्सत। आओ भगत बैठो, कुछ जलपान की सुनाओ। नहीं महात्मा जी, जलपान तो मैं घर से ही करके आया हूँ। महात्मा जी, आज गुरु जी की लीला सुनने को मन करता है, या किसी हवन का वर्णन सुनाओ। गुरु जी ने तो देश के कोने कोने में यज्ञ हवन किए हैं, कम से कम एक का तो विस्तार पूर्वक वर्णन सुनाओ। लो गुरु भक्तों, आज मैं आपको देश के बॉर्डर पर नौशेरा की एक घटना का वर्णन सुनाता हूँ, कृपया ध्यान से सुनियो। सुनाओ गुरु जी। हाँ, देश की सीमा पे गुरु जी लगे यज्ञ रचाणे, डीसी एसपी फोर्स लेके आए गुरु को उठाणे, देश की सीमा पे। कोई गुरु को माड़ा कहे, कोई गुरु को कहता चंगा रे। कोई कहता सब होते हुए भी क्यों फिरता है नंगा रे। कोई कहता ये पक्का जासूस, कुछ भी कर दे पंगा रे। इसके ऊपर ध्यान राखियो, फैला न दे दंगा रे। सबका पता किसे ना ना चल्या, हेरा सच का पता किसे ना ना चल्या। सब लगे असल गाणे, डीसी एसपी फोर्स लेके लगे गुरु को उठाणे, देश की सीमा। एक अफसर आया फौज का, बड़े हे बड़े हे वो बोल कहा, जेल में डालूं, काले पानी तारूं, शब्द गणे अनतोल कहा। चेला चेली खाए अंडा, खोल दूंगा पोल कहा। एक भी ढूंढ्यारा नहीं मिलेगा, है तारूं सबकी बोल कहा। एक बम्ब फट जा, सारे मर जा, एक बम्ब फट जा, सारे मर जा, न्यू कह कह लग्या डराणे। डीसी एसपी फोर्स लेके आए गुरु को उठाणे, देश की सीमा। मुस्काए गुरु फिर चाल पड़े, कोई समझ क्या ना माया। एरे घर तै आग्या फोन अफसर का, पाणी पीण ना पाया। घर पहुंचा सुण चमत्कार, फिर कांबण लागी काया। और खा के ठोकर साहब जी फिर गुरु चरण में आया। बिनती करे हाथ जोड़ के, बिनती करी फिर हाथ जोड़ के, लग्या गुरु को मनाणे। डीसी फोर्स लेके आए गुरु को उठाणे देश की सीमा पे। और गलती होगी थी गुरु मेरे तै, माफ मेरा सराप करो। फोर्स लगा दूं सुरक्षा मैं तेरी, हवन गुरु जी आप करो। अजहर वैसे ना हिंद की, कुछ ऐसे मंत्र का जाप करो। गुरु सरदा में लिखा है कविता, कदे विजय तै मिला करो। फिर सबना अपना बना के गुरु जी, सबना अपना बना के गुरु जी, लगे शांति पाठ पढ़ाणे। डीसी एसपी फोर्स लेके लगे गुरु को उठाणे देश की सीमा पे गुरु जी लगे यज्ञ रचाणे। डीसी एसपी फोर्स लेके आए गुरु को उठाणे देश की सीमा पे।